के बंधना। समधी जी, हमर जिंदगी के कोनो ठिकाना नइ हे। आज हन, काली मर जाबो। फेर मोला एके चिंता सताए जात हे, हमर बाद हमर बहू के का होही? एक तो ममता के चौखट में खड़े हे, ओमे अतेक बड़ा हादसा। पता नहीं भगवान हमला कौन पाप के सजा देवत हे, कौन पाप के सजा देवत हे। मैं अपन सपना घलो में नहीं सोचे रहेंव कि मैं जीते जियत अपन बेटी ले मैं विधवा के रूप में देखिहंव। ए का हे बेटी? पूजा विधवा नो हे। प्रेम, ते का कहत हस? हाँ माँ जी, इही सच्चाई हे। पूजा के बिहाव चंदन से नहीं, मोर से होए रिहिस। असल में मैं अउ पूजा एक दूसर से प्यार करत रहेन। हे भगवान, तैं हमला सदमा ऊपर सदमा काबर देथस? प्रेम बेटा, तुमन अइसे काबर कर डारे हो? अगर ये बात सबला पता चल जाही, त हमर मरे बेटा के जग हंसाई हो जाही, जग हंसाई हो जाही। सुनो जी, अब जोन होना रहिसे तउन तो होगे। हमर बेटा अब ए दुनिया म नइ हवय, फेर हमर बेटा के सपना ला हमन पूरा करबो, हमन पूरा करबो। देखो भैया हो, जीवन के सफर बहुत कठिन होथे, अउ अगर सही साथी मिल जाए, त रद्दा ह आसान हो जाथे। अउ चलत चलत कहूँ साथी के साथ छूट जाथे, त हमला दूसर साथी चुने के अधिकार होना चाहिए। इही खातिर मैं अपन समाज के आप सबो झन ला बुलाए हूँ, आप मन से अनुमति लेना चाहत हूँ। मैं अपन बहू के बिहाव अपन दूसर बेटा प्रेम संग करना चाहत हूँ। तैं का कहत हस कका, बइहा गे हस का? बिहाव ह कुंवारी लड़की के होथे, विधवा के थोड़ी होथे। अउ अगर अइसन कहीं समाज म शुरू हो गए, त फेर का होही समाज के? त औरत मन ला ओखर पति पसंद नइ आहय, ओमन ओखर मरे के दुआ करही, अउ ओखर मरते ही फट ले दूसर संग बिहाव कर लेही। कइसे जी? अरे तैं तो चुपे रह। तोर डौकी के मरे चार दिन नहीं हो रहिस हे, दूसर बिहाव घलो कर डाले। अउ इही बात एक लड़की पे इतना संस्कार झरत हे। अरे समाज म जितना अधिकार एक आदमी ला हे अपन जिंदगी के फैसला लेके, उतना एक औरत के भी हे, समझे तैं? ए बच्ची हा सही कहत हे, हमन ला रामचरण काका के ऊपर गर्व हे।